विकास दुबे के भूत उखड़ गइल बा। जौन जौन पुलिसकर्मी विकास दुबे के घरे दबिश देले रहले उ तैयार रह सब हरजाना भरे के। भाई लोग, हम अमरदीप सिंह बिहारी। और का हाल चाल बा? बिकरू कांड याद बा न? उहे कानपुर बिकरू कांड, चौबेपुर थाना, विकास दुबे, बहुत हलचल मचल, सत्ता बदलल, योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री भइले। ओकरा बाद का अपराधियन के अम्मा खैर मनावे लगली। पुलिस वालन के खुला छूट दे देले योगी आदित्यनाथ, जे एकदम तहस नहस क दलो, माटी में मिला दलो। पहिलका घटना बिकरू कांड अपराधियन के बहुत माने बड़का सीख देलक। बिकरू कांड चर्चित माफिया विकास दुबे ओकर टूटी बोलत रहल, लेकिन योगी आदित्यनाथ के जब उ नजर पे चढ़ गए तो माटी में मिल गए। रात के पूरा कानपुर के पुलिस अधिकारी मिलके आ विकास दुबे के घरे दबिश देवे के तैयारी कैले। ओकरा बाद का भाई अपराधी केहू होला तो बिना पुलिस के साठ गांठ के तो बनेला ना। ओकरो जौन बा मुखबिर रहले, वही में से केहू सूचना दे देलक विकास दुबे के, जे तहरा घरे आज दबिश रात में पड़ी। अब विकास दुबे पूरा अपराधियन के बुला के जमावड़ा लगा लेलक अपना घरे, हथियार लेके बैठा देलक। पुलिस तो अपना जौन बा पावर में चूर रहल। ओह दृष्टि से सोचबे ना करेले जे पहले से अपराधी तैयार रही हमरो पे गोली चलावे खातिर ना। काहे कि मौके ना मिलेला सोचे के। अधिकारी आदेश देलक, कर्मचारी के पालन करे के बा। उनके का पता रहल जे हमनी के पहले से ये अपराधी इंतजार करता है। सौ बंदूक लेके से पुलिस वाले पहुंचले विकास दुबे के गांव में। लगातार गोली पूरा चले लागल, दोनों तरफ से आमना सामना फायरिंग भइल। ई बिकरू कांड आज तक देश नइखे भुलाइल। मार गोली चलल, जौना में पुलिसकर्मी शहीद भइले। बाकी जौन पुलिसकर्मी रहले उ घायल अवस्था में हॉस्पिटल पहुंचले, उनकर इलाज भइल। विकास दुबे के ई भूत काहे ऊपर हो गल बा जानता रहलो? ओ समय जितना घायल पुलिस वाले रहले उनके इलाज में जीवन रक्षक निधि से रुपया सरकार खर्च कैले रहल। उहे रुपया बा अब वसूली करे के फरमान जारी भइल बा। डीजीपी कार्यालय से कानपुर कमिश्नर के लगे एगो चिट्ठी गइल बा, जे हई विकास दुबे के इनकाउंटर में जवन भी पुलिसकर्मी घायल भइल रहले उनके इलाज खातिर रुपया खर्चा भइल रहल है 5-5 लाख एक एक प्रति व्यक्ति पे, जौना में 7 जने घायल भइल रहले आ लगभग 7 जने माने वही जा शहीद हो गई ना। विकास दुबे तब फरार हो गए। बाद के घटना सबके पता बा, जे उज्जैन में बरामद भइल। वहां के सरकार उत्तर प्रदेश सरकार से संपर्क कैलक, यहाँ के एटीएस गए उनके ले अइलक आ गड़िए पलटा देलक, तो उहो चल गइले। लेकिन विकास दुबे अपन भूत छोड़ के गए। ई भूतवा अब एह लोग के जीवन दान में जो रुपयावा सरकार के खर्च भइल रहल उ मांगता। बहुत ही शर्मनाक का गलत आदेश बा डीजीपी के। जवन सिपाही पुलिसकर्मी अपने जीवन के माने रक्षा ना सोचेले सो, खाली जनता के सुरक्षा के बारे में सोच के आ कहीं तैयार रहेले सो, बंदूक लेके खड़ा रहेले सो अपराधियन के सामने डट के सामना करे खातिर। आ उ जब घायल हो जाता रहे तो उनका इलाज में जो रुपया खर्चा होता वो अब उनके तनख्वाह से काटल जाई। ऐसा आदेश डीजीपी साहब और उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ से हमार हाथ जोड़ के निवेदन बा, जे तुरंत फैसला वापस लिहल जाओ, ना तो कभी कोनो पुलिसकर्मी ऐसा दबिश खाती
तैयार ना हो, जान जाई जी अब वही तो इलाज करावे खातिर हमनी के सरकार पैसा दे दी, लेकिन बाद में उ पैसावा हमनी के तनख्वाह से काटे लागी, काहे कि उ उधार देती या हमनी के जिंदगी बचावे खातिर। कबो कौनो पुलिसकर्मी ऐसन कौनो अपराधी के घरे ना दबिश देवे जाई, ना कौनो अधिकारी के बात मानी। से पूरा पुलिस महकमा में एगो गलत संदेश जाई तो तुरंत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ एके संज्ञान लेके ए आदेश के तुरंत निरस्त करस। ए विषय पे का सोचता रह, कमेंट करके अपन राय जरूर दिह। आ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करिह, शेयर करिह, साथ में चैनल के सब्सक्राइब जरूर करिह। तो बोलो बिहार की जय।